रिपब्लिक जेके न्यूज़ देखने वाले सभी दर्शकों का हार्दिक अभिनंदन करता हूं। अभी की जो लाइव वीडियो मैं लेके आपके समक्ष आया हूं, ये भलाई मंडाल के रिंग रोड के साथ लगता गांव ललियाल है और ललियाल के तवी के किनारे पर आज जहां पर लगभग अब से 1 घंटा पहले एक मेडिकल एजेंसी कह सकते हैं या मेडिकल शॉप कह सकते हैं कि जहां पे मैं स्क्रीन में दिखा रहा हूं, मैं कैमरामैन को कहूंगा कि दिखाने की कोशिश करे, जहां पे एक्सपायर मटेरियल जहां पे फेंक दिया गया है और फेंक कर आग भी लगा के गए हैं, क्योंकि कहीं ना कहीं ग्रामीण लोगों में दहशत का माहौल बना हुआ था। तो जब हमें उन्होंने कॉल किया, कॉल करने के बाद जब हम जहां पे पहुंचे तो आप मेरे पीछे स्क्रीन पे देख पा रहे होंगे आग की इतनी बड़ी-बड़ी लपटों के बीच जहां डर का माहौल था। तो स्थानीय लोगों से जो बातचीत हुई, स्थानीय लोगों ने हमें कहा कि जहां हम आके देखा तो आग की लपटें काफी ऊपर तक थी और धमाकों की आवाज कहीं ना कहीं दहशत का माहौल बना रही थी। तो ग्रामीण लोग कुछ देर के लिए डर गए और सहम गए कि घरों से निकलना। वो बताया ये भी जा रहा है, जो मैं कैमरामैन कहूंगा कि ये एक आगे गुज्जर बस्ती है, गुज्जर बस्ती के कुछ लोग जहां से गुजर रहे थे, जब उन्होंने भी जो हमसे बात हुई, उन्होंने हमें भी बताया कि क्योंकि ब्लास्ट की और आग की लपटें इतनी जबरदस्त थी, तो हम खुद डर कर जहां रुक गए, क्योंकि रुकें भी क्यों ना, क्योंकि जब डर जान को लेके हो तो हर कोई इंसान डरना और डर का माहौल बनना जायज ही होगा। मैं कैमरामैन को कहूंगा कि मेरे साथ आए और दिखाने की कोशिश करे, पहले इस तरफ मेरे साथ आए और दिखाए कि जहां पे जो मेडिकल डिस्ट्रॉय मटेरियल था तो वो किस तरह से जहां फेंक दिया गया और धमाकों की आवाज से सहम रहा था पूरा गांव, क्योंकि गांव के जो पंच हैं, हमारी उनसे भी बात हुई नीटा जी से और ग्रामीण लोगों से भी हमारी बातचीत हुई। उन्होंने भी कहीं ना कहीं सरकार से अपील किया है कि सूर्यपुत्र तवी नदी को जो खराब करने की जो मुहिम चल रही है तो उस पर थोड़ी सी अंकुश लगाने की जरूरत है। तो जब हमारी ऑफ कैमरा चौकी अफसर चट्ठा से बात हुई तो उन्होंने भी हमें बताया कि क्योंकि अक्सर जहाँ पे कुछ लोग ऐसे हैं कि जो जहाँ पे मटेरियल जहाँ पे फेंक कर चले जाते हैं, तो उनसे भी अपील करेंगे कि वो तवी नदी को दूषित ना करें, क्योंकि कहीं ना कहीं डर का माहौल था। तो मैं आपको दिखाने की कोशिश कर रहा, कैमरामैन जूम करके दिखा रहा है कि वो खाली बोतलें जो फटी हुई थी वो अभी भी जहाँ दिख रही है। तो मैं कैमरामैन को कहूंगा कि मेरे साथ इस तरफ भी आए, क्योंकि ये रोड के उस तरफ तक ये पड़े हुए, ये बोतल ब्लास्ट होने के बाद मैं कैमरामैन को कहूंगा कि दिखाए, क्योंकि आग वहां लगी हुई है रोड के उस तरफ, और उस बोतल का जो फटने के बाद बोतल के जो टुकड़े जहां पड़े हैं, ये दिखाने की कोशिश करो। साथ के साथ मैं कैमरामैन को कहूंगा कि रोड के उस तरफ भी दिखाने की कोशिश करे, जूम करके दिखाए कि बोतल फटकर वहां तक पड़ी है, क्योंकि अगर बोतल वहां से फटकर जहां तक। पंच साहब, जेह्ड़े धमाके दी आवाज आ दी ऐ, धमाके किस चीज दे? एह् सर, असें पता कीता कि जेह्ड़े लोक सना दे, जेह्ड़े जि'नें दिक्खेआ, ओह् आखा दे इक आटो आह्ला आया ते ओह् आनियै इत्थै समान सुट्टी गेआ। ते उ'नें बेचारें जिसलै धमाके होए ना, ते ओह् जित्थै जित्थै बी ऐ हे, ओह् जेह्ड़ा रस्ता ऐ, मेन रस्ता ऐ, इद्धरै तवी दे थल्लै जाने गी, ते साढ़ी गुज्जर बस्ती बी ऐ थल्लै। एह् जिसलै आए, दस्सेआ ना कि जिसलै अस आए आं ते इत्थै धमाके होए ते अस रुकी गे आं। ते अस रुकियै जे कोई 10 मिंट अस रुकी रेह् आं ते दिक्खेआ, ते फिर जाइयै ते जिसलै शांत होए ना ते फिर अस चले आं। ते फिर इ'नें सनाया कि हून भई इत्थै धमाके होए न। असें अग्गें बी इ'नेंगी बड़े बारी रोकेआ, जेह्ड़े ट्रैक्टरें आह्ले माल सुट्टदे न जां आटो आह्ले माल इत्थै आनियै सुट्टदे न, भई जदूं दा तवी रिंग रोड बने दा, पैह्लें कोई साढ़ी तवी बिल्कुल साफ सुथरी ही, पैह्लें कोई माल इत्थै नेईं हा सुट्टदा, कोई गंद पाल नेईं हा सुट्टदा। असें दो त्रै बारी रोकेआ बी ऐ। एह् जेह्ड़े इ'यां हून पैलस आह्ले न, एह् आखे केईं बारी ट्रैक्टरे आह्ले गै आखदे न कि पैलस आह्लें दा माल ऐ, अस पैलस आह्लें दा माल जेह्ड़ा रातीं जेह्ड़ा बरात बरूत आई दी होंदी ऐ, ओह्दा समान जिन्ना बी ऐ। अज्ज जेह्ड़ा माल आए दा पैलस दा निं ऐ, एह् मैडिकल दे रिलेटेड ऐ। हां, एह् मैडिकल दे रिलेटेड ऐ, एह् में बी दिक्खेआ हून आनियै ते इ'नें सनाया, इ'नें बेचारे जेह्ड़े गुज्जर बस्ती दे मुड़े न, जेह्ड़े बेचारे नौजवान, इ'नें सनाया कि आटो आह्ला आया ते ओह् माल आनियै सुट्टियै, जि'यां हून में ग्रांऽ दा बी इक मुड़ा ऐ, उसने बी मिगी सनाया कि जेह्ड़ा पिंडा दा कोई बाह्रा कोई बंदा आया इक लेइयै आटो ते फटोफट जिसलै सानूं दिक्खेआ ते सुट्टियै नट्ठी गेआ ओह्। ते एह् धमाके दी अवाज उं'दी आई ऐ, समाना दी आई ऐ, ते बेचारे किन्ने चिर रुकियै ते दिखदे रेह् न एह्। ते हून इ'नें सनाया कि इ'यां इ'यां गल्ल ऐ। में पैह्लें बी असें रोकी चुके आं केईं बारी कि नेईं इत्थै माल सुट्टो। ते एह् कोई आटो आह्ला सुट्टी गेआ, कोई एह् मैडिकल दा दिक्खेआ होना, असें बी दिक्खेआ समान जेह्ड़ा कि धमाके जेह्ड़े होए न। ते इस कारण अस मेह्रबानी करने आं सरकार अग्गें बी, इ'यै मेह्रबानी करने आं कि जेह्ड़ा गंद माल ऐ जेह्ड़ा, इसी रोकेआ जा। असें केईं बारी सनाई बी चुके आं कि जेह्ड़ा तवी साढ़ी जेह्ड़ी ऐ बिल्कुल साफ सुथरी, जि'यां पैह्लें आंह्गर लेखा ही, पैह्लें आंह्गर लेखा गै रैह्नी चाहिदी ऐ। ते एह् नेईं ऐ, केईं बारी लोक केह् आखदे न कि उत्थूं सुट्टी ओड़दे माल उप्परा, पुला उप्परा। ते केईं बारी इत्थै आनियै जेह्ड़े ट्रैक्टर ट्रालियां आह्ले, जि'यां आटो आह्ला हून माल सुट्टी गेआ, दपैह्री हून सारे लोक कम्म काज आह्ले न, केईं बारी कोई सवेरै सवेरै कोई इद्धर आए दा होऐ ते ओह् दिक्खी जंदा। हून दपैह्री इ'नें अपने आसेआ कोई, फिर बी इक मुड़े ने साढ़े ने दिक्खी लेआ, ते जां एह् गुज्जर बस्ती दे मुड़े ने इ'नें दिक्खेआ। जां रातीं पेई जंदे आइयै। जां बड़ा दूरा दिक्खी लेआ उ'नें, तुसें गी फोन कीता, जि'यां तुसें मिगी कीता फोन, में बी तुसें इ'यै आखेआ कि असें रोकी चुके आं, सरकार अग्गें बी अपील करी चुके आं कि जेह्ड़ा एह् माल जेह्ड़ा तवी दा जी नेईं, गंद माल जेह्ड़ा नेईं सुट्टो। कल गी कोई बी माल कोई सुट्टी जाग, कोई ते नसकान होई जाग, कौन जिम्मेवार? चौधरी साहब, उसलै केह् द्रिश्श दिक्खेआ तुसें? उसलै असें दिक्खेआ जि'यां बम्ब दी धमाके होंदे, इ'यां पैर पौंदे, जि'यां ठल ठल होंदा, जि'यां बम्ब दी छेड़ होंदी, ते इ'यां तक्केआ असें, ओह् धमाके होंदे, इत्थै अस खड़ोई गे। आवाजां किन्नियां किन्नियां ही? बड़ा आवाज आवा दा, जि'यां बम्ब आह्ला लेखा आवाज। असें रस्ते आंदे तक्की पिच्छें दिक्खी। ते अक्सर एह् लोक इत्थै कुछ सुट्टदे जंदे न जां पैह्ली बारी होआ? ना, असें पैह्ली बारी तक्केआ अग्गें। एह् धमाके पैह्ली बारी सुने। हां, ओह् अग्गें तक, ओह् उत्थै पार, ओह् पुला पर खड़ोइयै इत्थै तक आया। ते तुसें सुने धमाके दी आवाज की लेई? ड्रल आवाज च होंदा। शैल आवाज आ दी ऐ। प्रशासन कन्नै केह् मदद दी गुहार लगांदे ओ? कन्नै भला भाई समान निं सुट्टना इत्थै, ओह्। एह् दो सरदार। ते आटो किस रंग दा हा? नीला आटो हा। कलर, हां, कृष्णा दा कलर हा। ते तुसें उ'नें रोकने दी कोशश कीती? नेईं, जि'यां इत्थै पुज्जे ते आटो लेइयै, उ'नें अग्ग लाइयै ते नस्सी गे। ते अग्ग उ'नें आपे लाई? हां, आपे लाई।